लिख दे हों जिनगी तोर नाम, गुइया रे गुइया। ये कइसे घुघुवाए कस बइठे? कइसे फलानिन, घुघुवाए कस मुंह बना के काबर बइठे हस? क्या रे? आ ना, एक कनिक बइठ ना। बता, का होगे? जानथस, मोर ना तोर से शादी के पहिली एक से एक लड़का मन के रिश्ता आए रहिस हे। कोनो मास्टर रहिस हे, त कोनो पटवारी रहिस हे, कोनो RI रहिस हे। त का होगे? तोर किस्मत में मोर जइसे हैंडसम टूरा लिखाए रहिस ना। अच्छा, मोर तो भाग फूट गे तोर संग शादी करके। मोर तो जिंदगी खराब हो गे तोर संग शादी करके। मोर तो भाग फूट गे, किस्मत खराब निकलिस मोर, जिंदगी बर्बाद हो गे मोर। बर्बाद? मैं तो तोर हर इच्छा के पूर्ति करथंव। सोचे रहेंव शादी के बाद हमन हंसी खुशी रहिबो, घूमबो फिरबो, पिक्चर देखबो, पर मोला का मालूम रहिस हे तोर घर में एक झन खरपटही डायन रहिथे कहिके। खरपटही डायन? ए, मेरे दाई के बारे में कुछ भी अनाप शनाप नहीं बोलना, क्या रे? अरे, डोकरी तो मोर जीना हराम कर दे हे ईमान से। 100 झन राक्षसीन मरे होही, त एक झन एहा चुड़ैल ह पैदा होए हे। रात दिन कुढ़त रहिथे, ताना मारथे, "देला दइसे झन कर, देला झन रांध, दोला झन कर।" परेशान कर डरे हे मोला, गिंदोल मुंह के टेटकी बिलई। अरे, का अनाप शनाप कहत हस? दाई सुन डरेगा, दिक्कत हो जाएगा। सुन ले, मैं का डरात हों ओकर करा? का होगे बेटी? कुछु कहत रहेस का वो मोला? बहुरिया, सुन ना, ओ मेरन बौसला रखाय हे ना, ओला एक कनिक ला के अपन जबान ला काट ले रे, संडैला काड़ी। आजकल बहुत जुबान से तोर जहर निकलत हे रे। तोर का भाग फूट गे रे अड़मोकरी, भाग तो हमर फूट गे हे, जो तोर जइसन बहू पाएन रे लिमचोची। बिहनिया ले एक कप चाय नइ दे सकस, अउ बिहनिया लिपस्टिक चुपर के बइठे रथस रे। वाह रे हदरही, राम राम के बेरा में चाय चाय टरटरावत रहिथस। ए नहीं कि थोड़ा पूजा पाठ कर लेतेंव। मोला टरटराथे किथस रे, काबर नइ टरटराहूं? तैं कान में ठेठा बोजे रथस त मोला टरटराय ल पड़ जाथे रे निपोरी। ठेठा तोर कान में बोजाय हे रे चिरकुटही, रेगड़ी नहीं तो फाफा कहीं के। ओ सुकवारा के बहू ल देख, ओ इतवारा के बहू ल देख, कइसे झटकुन झनन झनन सब काम बुता ल कर डरथे। तैं का करथस रे रेगड़ी? अच्छा, मैं का करथों? ए घर के तो पूरा काम बुता ल तहीं हा करथस, दिन भर खटिया म पड़े पड़े पाटी तोड़थस ओकर, हड़ही कहीं के। मोला हड़ही के रे, चमगिदरी करेला मुंह के, तू खाही नहीं तो। ओए मिथुन राम, क्या रे? का भाई? औ मिथुन भाई, मिथुन भाई, मोला तोला एक ठो बात बताना हवय। का बात हे, जल्दी बता भाई, मोर पास टाइम नहीं है। कल ना, कल ना। चल, कल बताबे, मैं निकलत हूँ। अरे सुन, सुन ना, बतात हों यार, रुक ना यार। कल ना मेरे दाई ददा लोग ना मेरे लिए टूरी देखने गया था। अब मेरा भी बहुत जल्दी ना बिहाव हो जाएगा, लकर धकर, जानता है। बिक्कट दिन का सपना था मेरा, एक कोरी लइका होगा मेरा। एक कोरी, तोर बुद्धि हेजा गे हे। भाई मोर बात मान, शादीच मत कर साले ला। कइसे, काबर? बड़ दिक्कत हो जाथे यार। मैं तो सोचथंव मोर बिहाव नइ होय रहतिस त मैं ज्यादा सुखी रहतेंव। आय, अइसे का? हव यार, ईमान से मैं तो रोज रोज के कंझट से हलाकान हो गया हूँ एकदम। तैं तो मोला अच्छा धरम संकट में डाल दिए यार, बड़ समस्या हो गे तो। अब ये समस्या के समाधान कोकर करा पूछे ल पड़ही यार, हैं? समस्या के समाधान करना। अरे, एक आदमी हे जेन हमर समस्या के समाधान कर सकत हे, तोरो और मोरो। चली, ओकरे करा मिले बर। चल। चल। महूँ देखथंव कोन पट्टी पढ़ाथे मन ला। आजा। अरे, कहाँ ले आइस मोला यार? अरे, मोर भैया के ऑफिस आ, चल, तोला मिलवाहूँ, आजा। अरे, कहाँ हे तोर संगी यार, कोनो नइ दिखत हे। अरे धीर धर ना यार, हर काम में तो लकर धकर रहिथे, आत होही ना यार। ये दे आ गे। लिख दे हों जिनगी तोर नाम, गुइयां रे गुइयां। अरे का बात हे आनंद, कइसे हस? भैया तोर याद आइस त चले आन तोर से मिले बर। बड़ दिन बाद मिलेस यार। याद आइस भैया, तोर बहुत सुरता आथे। अउ सबसे पहले एक ठा बात हे, मैं सुने तोर एक ठा पिक्चर आथे ससुराल करके। हाँ, 3 जनवरी के सिनेमा घर में लगने वाला हे। बहुत जबरदस्त लव स्टोरी हे, फैमिली ड्रामा हे। अच्छा। साथे साथ ओमे पति पत्नी के प्यार हे, सास बहू के तकरार हे, बाप बेटा के इमोशन हवय, अउ गुंडा मन के साथ मार धाड़ हे। अरे मतलब एकदम मनोरंजक पिक्चर होही, जइसे लागत हे। बिल्कुल मनोरंजक हे। त 3 तारीख के त हमन जरूर जाबो देखे ला। अउ बता, कइसे याद करेस मोला? भैया देख, तोर ससुराल फिल्म आवत हे, त तोला काफी अनुभव हो गे होही ये सब म। काहे ना मोरे संगी कहिथे बिहाव झन कर कहिके, बहुत कंझट होथे कहिथे, थोड़ा मार्गदर्शन कर ना भैया। अरे हो भैया, बड़ हलाकान हो गेंव मैं, डौकी लइका अउ ये सास बहू के झगरा के मारे, बिकट झगड़ा अउ एकदम क्लेश, क्लेशे क्लेश। देख भाई, शादी, बर बिहाव, ये सब तो समाज के रीति रिवाज हे, एला तो अपनानाच पड़थे। अउ रिहिस बात कंझट अउ कलेश के, त भाई, ओखर बर तो साक्षात ब्रह्मा भी आ जाही ना, तभो ले ये सास अउ बहू के कंझट अउ कलेश ला खतम नइ कर पाही। ये सास बहू के झगड़ा ला खतम करना बड़ मुश्किल बात हे। अरे, ओमन ला त भगवान तको नइ समझा सकय। मोर बेटा ला का पट्टी पढ़ात हव तुमन? ये कोन हे? ये मोर दाई हे, दाई। अरे, हमन का पट्टी पढ़ाबन माताराम? हमन कुछु पट्टी नइ पढ़ाथन। अच्छा, अभी बतात हंव मैं तुमन ला रे। ए भाई, तोर दाई के रंग ढंग ठीक नइ लगत हे। मोला लगथे के हमर मन के सोटान हे, पार्टनर, कल्टी मार। ससुराल वो, ससुराल वो, ससुराल वो, ससुराल वो, आजा मोर तीर मा रानी, तोर घर ला बनाहूं ससुराल वो। आजा मोर तीर मा रानी, तोर घर ला बनाहूं ससुराल वो। त संगी हो, कइसे लगिस आज के हमर ये कार्यक्रम? बने त लागिस ना? हैं? अरे बने नइ भी लागे होही तभो ले लाइक जरूर करहू। कइसे यार? हाँ। अउ ये चैनल ला सब्सक्राइब घलो करहू। अउ संगवारी हो, 3 जनवरी के हमर करण खान जी के पिक्चर लगत हे ससुराल, तेला अपन नजदीकी थिएटर में जाके जरूर देखो। वो पिक्चर में आप मन ला मिलही कॉमेडी, इमोशंस, माँ बाप के प्यार, सास बहू के तकरार, गुंडा मन करा मार धाड़। त 3 जनवरी के जरूर जाके देखू हमन करण जी के पिक्चर, जेकर नाम हे ससुराल। माँ कसम, पूरा पारिवारिक फिल्म हे। क्या रे?